जय जोहार संगवारी हो, मैं हा अभी अपन घर म हों, मायके आए हों। तो नानू के किचन म देखो का बनत हे, ओहर चढ़ाए हे, अउ अभी मैं हा देखे बर आए हों, है ना। वो तैयार होत हे, त दे मैं देखत हों, त तैयार हो गई। कहे, "बेटा, आवाज कम करो, आवाज कम करो।" तो ओखर कुछ व्लॉग नहीं आवत हे, वो ज़्यादा बनात नहीं हे, तो मैं सोचेंव चलो आज मैं ही हा ओखर बर व्लॉगिंग कर देत हूँ। तो एती बर मैं मसाला ला भूंजत हूँ अभी, और सब्जी में बनना है आलू। आलू बनही ना, आलू, ये बात याद रखो, ये स्पेशल नया डिश है। आलू और ये हा बड़ी सोयाबीन के। तो मसाला दे भुंजात हे, अलग तेल निकलत हे, है ना, अलग पानी, अलग सीथा के तइसने मसाला ह तेल से अलग हो जाना चाहिए, तेतका कन भूंजे ल परथे। का निकालत हस मैया? देखा, देखा, अभी खाए के टाइम नहीं है, वो सब फ्रिज के सामान है। क्या कर ले माटू? चलो, आप मन ला काव्या से मिलवात हूँ। नानू जी। ब्लर हो गए। ए दे, आगे नानू ह तैयार हो गए। और मोर सब्जी भी ये दे बस बनने वाला है। चलो दिखात हूँ। तो अभी हम रेडी होथन का चीज बर? का चीज बर होथन तैयार? का चीज बर? तखतपुर जाए बर। एहू फोन में बिजी, एहू फोन में बिजी, अउ ए दे एहू फोन में बिजी। महूँ मोबाइल में बिजी, महूँ तो व्लॉगिंग ही करत हूँ। ए दे एक हाथ में, ए देखो, ए हाथ में मोबाइल ला पकड़े हूँ। चलो, फिर संगवारी हो, आगे के व्लॉगिंग अब नानू करही अपन, एतका कला मैं देखो, शुरुआत हो जाना चाहिए ना मोबाइल, मतलब व्लॉगिंग के, ओकर बाद फिर वीडियो ह बन जाथे। व्लॉगिंग स्टार्ट नहीं हो रहा है तो फिर बनाए के मन भी नहीं लागे। वही वाला बात, इसमें स्टार्टिंग कर दिए। चलो, फिर बाद में मिलते हैं। कौन कौन आया हमर किचन में? कौन कौन घुसे किचन में? क्या काम है? बड़ी आलू। का बड़ी? सोयाबीन। सोयाबीन। Boneless chicken. नहीं बोलते, नहीं बोलते। ए दे, आज हमर सेवा करत हे। बैठ के खाबो, ये मन खिलाते। खिलाही। एकर क्वालिटी अइसने रहिथे। कैसे था धुंधला धुंधला? पहुंच के। कुंदरू हे, चना हे। ओइच में रखा सब। और एकर आमा त संगवारी हो, खाली धार, खाली थाली धर के बैठे हे। कतेक बेर दिही, कतेक बेर खाबो। महानतम हो, चिंटू महानतम हो, कति हे नहीं दिखत। आज हमन के पति मन ह हमन के सेवा करत हे ना। मैं तो ऐसे बैठे हूँ जैसे मंदिर में कोनो बैठे रहिथे, थारी कटोरा ले। मैं उससे ना भात धरे हूँ मैं। मैं हाथ लेकिन मैं हेरा अकेले बैठी हूँ। हेर के दी तो मैं खाऊँ। भाई साहब, फुल व्यवस्था में। सीधा जल चढ़ाए रहे हमन महादेव में। जेकर फल मिले दे। आप मन भी सीधा सीधा जल चढ़ा संगवारी। आ बैठे दे त आमा के चटनी खा ली। नींबू बुकरी ते ता खा। हमर पार्टी में अम्मा भी शामिल हो गए। अब हमन ए दीदी बनावत है, मैं खाऊं। हमन ह बाबू अउ चिंटू के नींद खराब कर दे। ठेला ले लेते निया। जिंदगी के नहीं है ठीक। ठीक करना। सही बात है। एतेक छुछेला मा ढेला झुलातेन का का, का का कहिथे। भुला गया था ला, देखे। ले रहे ना। रामायण में ना वही बारे में गाना चलत रहिस, आज सुबह टाइम में वीडियो नहीं बना पाए। इधर आज आलू, बड़ी, ओती बर कुंदरू हे, कुंदरू चना सुबह के दाल। कुंदरू हे, करेला हे, आलू हे, बरी हे, का ले हे दीदी, एती दार अउ आमा के चटनी हे। ए दे। हमन बिना दान करे, भांचा दान करे बिना खात हन। काबर कि हमर भांचा पहिली खा डरे हे, खवा डरे हे, त हमू खावत हन। मरही बाद में मिलही ओला। सीजन में सब ला सब चीज मिलथे। पंखा चालू कर दिया। हाँ, देख सकत हो मन में कैसे घुसर। चालू हो गया। ओ, हिलाय ल पड़ी। ऐसे घुमाना। एंटीक पीस पंखा। तो संगवारी हो, खाना खाए के बाद इती बर आगे हेवय आइसक्रीम। हाँ, का खाने के बाद कुछ मीठा हो जाए। ठंडा हो जाए। ठंडा हो जाए का तो दीदी हो। गरम गरम मैं तो कलिंदर खा जाए तो उन खावत हो। हाँ, गरम खाना नहीं खाए हम, ठंडा। चम्मच मैंने मंगाया है। ए दे, मोर आगे। दे तो निकल गे का? ए, तहूँ चम्मच मंगवा ले। ये मोर ला देख तो, ये दे। ए, दीदियों के निकल गे। निकल गे। तो लकड़ी वाले चम्मच मंगवा। ओखर के जगह अलग रहिथे जी। कुल्फी गजब के है। देख, ए दे जमे बर जम गे। पिस्ता वाले ना? सुन, एक आ होय, पता है, लाइट वाइट गोल रहिस होही ना, त ए पिघले हे, देख, ए दे टाइट हे, ए दे, ए दे। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के 10 बज के 38 मिनट हो गए। तो अभी मैं खाना बनाए ला स्टार्ट करत हूँ। आज लेट से बनात हूँ, काबर कि ना आज नाश्ता बना ले रहे चौसेला अउ टमाटर के फतका। तो एती बर कढ़ैया चढ़ा दिए हूँ, बनाहूँ खेड़हा अउ भिंडी, है ना, खट्टा सब्जी बनाहूँ आज। एती बर दही भी है, दही वाले बनाहूँ। तो एती बर कढ़ैया तो मोर गरम हो गए हे, एमा मैं हा तेल डाल देथंव। पहले ना मैं भिंडी ला ना फ्राई करके निकालहूँ, ओखर बाद फिर बनाहूँ खेड़हा, फिर भूंजहूँ, नहीं तो फिर फदक जाही। एती बर फ्रिज मन ला थोड़ा साफ वाफ करे हूँ, धोना में के सब लगा दे। बॉटल में भी पानी भर के रखथन, पीथन ना हमन, देखन ले तो साफ हो गए हवय। अभी टमाटर मन ला नहीं रखे हूँ, टमाटर मन काबर के आधा मन ना खराब हो जाथे। तो आज मार्केट भी है तो अच्छा अच्छा छांट के ना सब्जी में डालहूँ एमन ला, और जो खराब खराब है ना, वो लोग सब ला फेंकहूँ मैं, हाँ। भिंडी फ्राई करे बर छोड़ दूँ, फ्राई होत रही। और मैं है ना मीठा नीम पत्ती लेके आहूँ बाड़ी ले। एती फ्रिज के कवर मन ला भी निकाल दिए हूँ, मन ला धोए बर दे दी, अम्मा ल धोही। और एती बर सब सामान मन ला देखो रख दिए हूँ, जितना मैं रखे रहे। ऐसे झोला टाइप रहिथे ना, लटका लटका वाले, ओमा सब चाकू वाकू मन ला रखे रहिथन। एमे सीधा निकाल और एमे काट फिट ऐसे वाले, देखा ले। दे दी, कढ़ैया गरम हो गई। भुजान देथन भिंडी थोड़ा, और मैं तोड़ के ले आता हूँ मीठा नीम के पत्ती। एती बर कलिंदर रखा है, थोड़ा सा खाना आधा लम्बा खाई के। दीदी के साड़ी है, ये मन ला धोए बर हेवय, अम्मा बाद में धोही ओमन ला। चलो चलथन हमन जब तक बाड़ी में। पानी गिरिस ना कल। थोड़ा साफ करिस, देखो, वो थोड़ा ज़्यादा एकदम झुनझटा करिस ना, तो थोड़ा थोड़ा साफ करा है। अभी अउ साफ करे बर लगही। एती बर मीठा नीम पत्ती। इतका पर्याप्त है, हो जाएगा। चलो अब चलथन। तो संगवारी हो, एती बर भिंडी तल के निकाल लिए हूँ। और एती बर खेड़हा भुजात हे, टमाटर वमाटर सब डला गए हैं। और एती बर पैना भर लिए हूँ चावल के लिए। संगवारी हो, एती बर भात बन गया है। और एती बर है खट्टा सब्जी, जेमा मैं ह दही डाल दिए हवं। थोड़ा से अउ लाहूँ, गाढ़ा करहूँ रसा ला, फिर उतारहूँ। तो संगवारी हो, सुबह के 9 बज गए हे, आज खाना नहीं बनी हे, बनात हूँ। तो एती बर बनत हे आज तीन पनिया भाजी। नमक बस नहीं डाला है, बाकी सब डला गे हे, मिर्ची, टमाटर, दाल। पैना भरा गे।